श्रीरामचंद्रो वचसा प्रणमामि श्रीरामचंद्रो शिरसा नमामि श्रीरामचंद्रो शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजः पुरतो पान्ते यस्य तं वन्दे मनोजवं मार्गयुद्धवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुक्तमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये पूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्यं कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं भजनं भगवानोनि ब्रह्मांड केवळ बोधसारसे तयासी गुणना कोठे मेरू मांदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेळे वज्रपुष्पे करुषके तयासी गुणना कैची ब्रह्मांडी पाहतासे आडक देखिले गौडा रासिले शून्य सूर्यमंडळा वाढ